हेलो दोस्तों, मैं कंचन अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत करती हूँ। हम दोनों बहन का हरवा गीत लेकर आए हैं। गीत अच्छी लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बताना गीत कैसी लगी। दिलवा के बातिया बताई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे दिलवा के बातिया बताई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे संझा वैसे रूठल सैया खाना नहीं खाए वकर ही आगे पीछे कुछ न सुहाए संझा वैसे रूठल सैया खाना नहीं खाए वकर ही आगे पीछे कुछ न सुहाए चूड़ी फूटल बाटे हो चूड़ी फूटल बाटे कंगना खनकाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे चूड़ी फूटल बाटे हो चूड़ी फूटल बाटे कंगना खनकाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे दिलवा के बतिया बताई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे बड़ा बेईमान सैया मनई न कहनवा बड़ा बेईमान सैया मनई न कहनवा पास पड़ोसी सब मारे लतनवा पास पड़ोसी सब मारे लतनवा बड़ा बेईमान सैया मनई न कहनवा पास पड़ोसी सब मारे लतनवा हमारी बारी बाऊ मारिया समझाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे हमारी बारी बाऊ मारिया समझाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे दिलवा के बातिया बताई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे जुम्मा काले आए पिया जुलानिया हमारा के ले आए पाऊ पाई जानिया हमारा के ले आए पाऊ पाई जानिया जुम्मा काले आए पिया जुलानिया हमारा के ले आए पाऊ पाई जानिया नैया रे बाटी सजाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे नैया रे बाटी सजाई कैसे
सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे दिलवा के बतिया बताई कैसे सजना रूठल बाटे सखिया मनाई कैसे।